छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र होइस शुरू। बजट सत्र के पहिलइया दिन राज्यपाल अनुसुईया उइके अभिभाषण करिस पेश। विधानसभा म दिवंगत पूर्व विधायक रमेश वर्लियानी, मदन सिंह डहरिया अउ लता मंगेशकर ल दिए गइस श्रद्धांजलि। मुख्यमंत्री भूपेश बघेल किसान मन के हित म करिस बड़का फैसला। किसान खाद बीज के भांति समिति अउ गौठान ले वर्मी कंपोस्ट के कर सकही अग्रिम उठाव। गोधन न्याय योजना के राशि अंतरण कार्यक्रम म सीएम करिस ऐलान। खुज्जी विधायक छन्नी साहू अपन ही मोपेड ले 140 किलोमीटर के सफर तय करत हुए पहुंचिस विधानसभा। प्रदेश म पहली बार कोई विधायक अपन ही सरकार म सुरक्षा ल त्याग के ये तरह के तेवर करिस अख्तियार। गिरौदपुरी म गुरु दर्शन मेला अउ संत समागम कार्यक्रम म सीएम बघेल अउ पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह होही शामिल। गिरौदपुरी म 7 ले 9 मार्च तक तीन दिवसीय गुरु दर्शन मेला के करे गए आयोजन। भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय समेत अन्य नेता होही शामिल। अंबिकापुर के गांधीनगर थाना क्षेत्र म इतवार संझा एक व्यापारी ह अपन दू लइकन ल जहर मिले कुरकुरे खिला के खुद फांसी लगा के करिस आत्महत्या। घटना म 10 बछर के बेटी के होइस मौत, 1.5 बछर के बेटा अस्पताल म हे भर्ती। नारकोटिक्स सेल एक बार फेर करिस बड़का कार्रवाई। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र अंतर्गत अवैया छेरकाबांधा welcome distillery कना स्विफ्ट कार ले 7 लाख के गांजा करे गइस बरामद। मुखबिर के सूचना म तीन तस्कर मन ल धर दबोचिस कोटा पुलिस। बलौदाबाजार म अनियंत्रित होके ट्रैक्टर ट्राली पलटे ले दू लोगन के होइस मौत, जबकि 16 लोगन हे घायल। सब्बो ला अस्पताल म कराए गइस भर्ती। सब्बो लवन चौकी क्षेत्र के कोहरौद गांव के हे निवासी। दू दिवसीय हड़ताल म हे बालोद जिला के जम्मो सचिव। प्रदेश के निर्देश म जिला स्तरीय हड़ताल। लंबित मांग ल लेके करत हे हड़ताल। पंचायत म सरकारी काम होइस ठप, कलेक्टर ल सौंपही ज्ञापन। 9 मार्च के रायपुर म वादा निभाव रैली अउ करही विधानसभा घेराव। आशु इलेक्ट्रॉनिक दुकान म होए चोरी के सूरजपुर भैयाथान पुलिस करिस खुलासा। उहें, ए मामला म पांच आरोपी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी मन के कब्जा ले 5 लाख ले जादा कीमत के 35 मोबाइल अउ स्मार्ट वॉच करे गइस बरामद। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।